गजल गाड़ी परसों सुने के मिलल बहुत सुंदर। बाहर ब्याह दिया बाहर दुगोला अजीत भैया बाहर ब्याह दिया बाहर दुगोला हम के फेरा में रात भर कचरा होला बाहर ब्याह दिया बाहर फंटूस चोली घंगड़ा कोई के रात बितावेला 75% ब्यास के हथियार छुएला। बाउर बात ना हारमोनियम कलाकारों की हथियार है। हारमोनियम कि माइको हो तो हथियार हो। गीत गावे के लूड़े नइखे किताब से भरली झोला बाहर ब्याह दिया बाहर कटौल हो छोला बाहर ब्याह दिया बाहर सावरिया राम जी सावरी यह गंभरा मेरा अर्ज है मुझे खबर को तारने में क्या तुम्हारा ए बाबूया रह दो अजीत भैया हंस जमाना कैसे का हो गई न बाबूया हम बानी बॉर्डर पर भैया बानी बुलडोजर पर जमाना कहां से कहां चली गई ए महाराज फिल्म हिट होई को फिल्म हिट होई को जब हीरो हीरोइन बराबर के रही को अब हीरो करे 21 वर्ष के हीरोइन भी 32 साल के फिल्म फ्लॉप हो जाई ना बाबूया ए भैया कैसन भई जाता दुनिया ए बाबूया ए भैया कैसन भई जाता दुनिया आ भाई के भात नहीं ए भैया कैसन भई जाता दुनिया ए भैया कैसन भई जाता दुनिया आ भाई के भात नहीं ए बाबूया और का कि घर के देवता बोहरे घूमे बोहरे में पूजात बा आ भाई भूखे डोकत बाटे साला भर भोट खात बा। चाचा जी घर के देवता बोहरी घूमे सोखा बाबा होके कारिक बाबा होके बंडी गोरैया घर में पानी तो बोहरी घूमतानी तू घर में नहीं खा झूठा के अगरबत्ती हमारे ध्यान में पड़त तनी ए बाबूया कि घर के देवता बोहरे घूमे बोहरे में पूजात बा भाई भूखे डोकत बाटे साला भर पेट खात बा लेकिन संगे लेके घूमत लो साली चुनमुनिया आ भाई के भात नहीं
खातिर सीढ़ी किनाता घर में रोबे मतारी अब बाबूजी के रोज उठौना में देता लोग गाड़ी बीवी खातिर सीढ़ी किनाता अजीतू भैया बीवी खातिर बड़का एलईडी लगैले बने अपन मेहरारू के सिखैले बने का कि 515 दवाई हो कि फलाना सीरियल हो ए बाबा कि बीवी खातिर सीढ़ी किनाता घर में रोबे मतारी बाबूजी के रोज उठौना में देता लोग गाड़ी ए बाबा 1200 सोहतिया बूढ़ी पुरानिया अब भाई के बात नहीं ममुहर से छूट गइल बनाता सोहुआ ना धरात बा साली के नाम से स्टेट बैंक में खाता रोज खुलात बा और क्या तो देखी देखी सो नहीं के बदल